रायजोफोर नोंसोरथ' मिथिखायो दिनै मानो बन्द' हिन्दु मानसिखौ दिनै मैया जालांनाय जाथाय घटनाखौ मिथिखागौ नोंसोर दिनै मानि बन्द' क'क्राझार मानि थाखाय बेबायदि जालांखो मस्जिद थस्जिद बुफायजोब्बाय क'क्राझाराव खोथा बुंनो बेबायदिनो खिन्थु नुवाखै आरोखि बुफायदों मानो बुफायदों होनदों मानसिफोरा थ' रायजोफोर जाय जाय गोदान साबसक्राइब खालामो दिनै भिडिअ दि मैया जालांनाय घटना सासे हिन्दु गथ'खौ सासे बैसो जानाय बोराय बांगाला मिथिखागौ मा जादों नोंसोरो आं बुंला आरोखि बेखौ रायजोफोर बिराद गिदिर घटना आरोखि गुबुन बेबायदिनो जोंनि क'क्राझार एरियायाव गुबुन गुबुननि बांगालफोर थाफैनानै बेबायदि खालामगासिनो आरोखि साननानै नायोब्ला नोंसोर जेनेबा नायदो बांलादेशनिफ्रायनो माबायदि हाबफैयो जुदि हिन्दु मानसिफोरखौ बेबायदि खालामोबा मा जानांगौ एकदम जायगाफोरा माबा गैला आरोखि जायगा नायनाय थारमाने बेबायदि बिराद बुथारनाय मानाय जागासिनो जोंनि बर'फोराबो दाखालि गावजों गावबो माबालांबाय आरो गुबुन हारिजों बेबायदि बानायजानांगौबा मा जागोन साननानै नायलाय रायजोफोर थ' रायजोफोर जेखि जादिया बयबो मानिनानै सोलिबानो जाबाय गावबागाव आरोखि जेरखम जोंनि हिन्दु मानसिया माबादों बयबो मानिदो बन्द' होदों बन्द' थालायलायदो बयबो थ' रायजोफोर बेनोसै ज' मिलायनानै थाबानो जायो মাথা মনে যে সাবস্ক্রাইব রাইজোফোর সম্পদটো মহৰীৰূপে কৰ্মৰত আছিল ৰফিকুল ইছলাম। ৰফিকুল ইছলামৰ ঘৰ হৈছে ধুবুৰীত। পথ নিৰ্মাণত নিয়োজিত ৰফিকুলে পুৱাৰ ভাগতে প্ৰত্যক্ষ কৰিছিল বিশেষভাৱে সক্ষম যুৱতীগৰাকীক। পুৱাৰ ভাগত ৰাজপথত কোনো নথকাৰ সুযোগত লম্পটটোৱে ফুচুলাই শ্ৰমিকৰ শিবিৰলৈ লৈ গৈছিল ভুক্তভোগী যুৱতীগৰাকীক। তাতেই লম্পট ৰফিকুল ইছলামে নিকৃষ্ট কাণ্ড সংঘটিত কৰিলে বিশেষভাৱে সক্ষম যুৱতীগৰাকীৰ সৈতে। আজি মই পাব্লিকৰ পৰা শুনা পাইছোঁ যে তেওঁ একটা মতলব অলপ মাইণ্ডৰ হেৰি মতলব এবনৰ্মেল একটা ছোৱালীক তেওঁ ৰেপ কৰা বুলি ৰাইজে আমাকে জনাইছে। মই অহাৰ আগতে পুলিচ অলৰেডি তাক লৈ গৈছে। যদি তেওঁ এই কামটো কৰিছে বেয়া কামটো কৰিছে তাকে উচিত বিচাৰ আইনে উচিত শাস্তি দিব লাগে। এইটো মই আইনৰ পৰা ৰিকুৱেষ্ট কৰি